श्रीगङ्गादशहरास्तोत्रम्। ॐ नमः शिवाय गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषग्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते। स्थास्त्रो जङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमोऽस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते। तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोऽस्तुते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्राणतार्तिप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते। निर्लिपायै दुर्गहन्त्र्यै संक्षायै ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वयस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापैः कायवाक्चित्तसम्भवैः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः। मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषग्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते। स्थास्त्रो जङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमोऽस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते।
तापत्रितय संहर्त्र्यै प्राणश्यै ते नमो नमः। शान्ति संतानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तुते नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्राणतारतिप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वयस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापेः कायवाक्चित्तसम्भवेः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते स्थास्त्रोजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोऽस्तुते संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणश्यै ते नमो नमः। शान्ति संतानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै
क्षमावत्यै नमो नमः त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तु ते नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तु ते शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तु ते ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः प्राणतारतीप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तु ते सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तु ते निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वयस्तु मे स्थितिः आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि गङ्गे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापैः कायवाक्चित्तसम्भवैः रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गङ्गायै शिवदायै नमो नमः नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तु ते नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां भिषग्श्रेष्ट्यै नमोऽस्तु ते स्थास्त्रोजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोऽस्तु ते संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तु ते तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तु ते मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तु ते नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः
पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः प्राणतारती प्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनी गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वयस्तु मे स्थिति आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं मांगते शिवे त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि गंगे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापेः कायवाक्चित्तसम्भवेः रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गंगायै शिवदायै नमो नमः नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते स्थास्त्रोजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोऽस्तुते संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तुते नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः प्राणतारती प्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः शरणागतदीनार्त परित्राणपरायणे
सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते। निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः। परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनी। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वयस्तु मे स्थिति। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः। दशदाहमुच्यते पापेः कायवाक्चित्तसम्भवेः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः। मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषग्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते। स्थास्त्रोजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमोऽस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते। तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तुते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्राणतारतिप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते। निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः। परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनी। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वयस्तु मे स्थिति। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं
पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापेः कायवाक्चित्तसंभवेः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते। स्थास्त्रोजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोऽस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते। तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तुते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्राणतार्तिप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते। निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः। परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनी। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वयस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापेः कायवाक्चित्तसंभवेः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गंगायै शिवदायै नमो नमः।
नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषग्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते। स्थास्त्रोजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमोऽस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते। तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोऽस्तुते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्राणतार्तिप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते। निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वयस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं माङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापैः कायवाक्चित्तसम्भवैः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः। मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। ॐ नमः शिवाय गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेजसमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषग्श्रेष्ट्यै नमोऽस्तुते। स्थास्त्रोजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमोऽस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तुते। तापत्रितयसंहर्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः।
शान्ति संतानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पारारिमूर्तये भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तुते मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोऽस्तु ते नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः परापरसताढ्यै तारायै ते नमो नमः पाशजालनिकृत्तिन्यै अभित्रायै नमोऽस्तु ते शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः उग्रायै सुगजगन्ध्यै च सञ्जीविन्यै नमोऽस्तु ते ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः प्राणतार्तिप्रभञ्जिन्यै जागमात्रे नमोऽस्तु ते सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोऽस्तु ते निर्लिपाये दुर्गहन्त्र्यै संक्षाये ते नमो नमः परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनी गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वयस्तु मे स्थिति आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं मांगते शिवे त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि गंगे त्वं परमात्मा च शिव तुभ्यं नमः शिवे य इदं पठते स्तोत्रं शृणुयाच्छादयापि यः दशदाहमुच्यते पापेः कायवाक्चित्तसम्भवेः रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपदयुतः मुच्यते बन्धनाद् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते।